हिंदोरे लाल, बालकन जी गवरी हिंदोरे लाल, न्याणियुनि जी गवरी हिंदोरे लाल, न्याणियुनि जी गवरी हिंदोरे लाल, बालकन जी गवरी हिंदोरे। राणियूं पूजन राज के, असीं पूजूं पंहिंजे सुहाग भाग के। तेरी मेरी गवरी हिंदोरे लाल, बालकन जी गवरी हिंदोरे लाल, सुहागणियुनि जी गवरी हिंदोरे लाल। राणियूं पूजन राज के, असीं पूजूं पंहिंजे सुहाग भाग के। राणियूं पूजन राज के, असीं पूजूं पंहिंजे सुहाग भाग के। बोल टीजड़ी माता की जय, टीजड़ी माता की जय। आयो लाल कयो झूले लाल, साईं तव्हांजा वारा न्यारा कंदो, चओ झूलेलाल। सावण जे महीने में ऊंदाई टीज में टीजड़ीअ जो ॾींहुं ईंदो आहे। टीज तिथ खे असां टीजड़ी करे मञींदा आहियूं कृष्ण पक्ष में। ऐं पोइ मेहंदियूं लॻाए, असुर रखी, सॼो ॾींहुं भक्ति भाव में शांतीअ सां गुज़ारे, राति जो चंडु निकिरंदो आहे हुनखे अर्घु ॾींदा आहियूं, ॾेई करे पोइ विर्तु छोड़ींदा आहियूं, पंहिंजे वर घुर लाइ बासूं बासींदा आहियूं। अहिड़ी तरह हिकु भेण हुई, उन बि विर्तु रखियो, सॼो ॾींहुं भक्ति भाव में गुज़ारियईं, असुर कयईं, मेहंदियूं लॻायईं, भॻवान जो नालो वठंदी रही। जीअं जो शाम थी तीअं ॾाढा अची मींहं जो थिया। भाउरनि चयो 7 भाउरनि में हिकिड़ी भेण आहे, बुख वञ में व्याकुल थी वेंदी हली, हाणे छा करणु घुरिजे? तो पाण में सलाह करे छा कयूं? जो हिकिड़े खयों परण, ॿिए खयों ॾीओ, टियों बीठो वञी टकर ते। टकर खे सिंधीअ में छा चवंदा आहियूं? जबल, बराबरि। पोइ वञी बीठो हुते, पोइ चईं अधी अधी चंडु निकितो, हाल हाली अर्घु ॾे। वीचारी हुनखे रोशनीअ खे ॾिसी करे ॾीए जे वञी अर्घु ॾेई आई। घर अची छा ॾिसे, मार हुनजो पति मोह आहे। भाउरनि खे चईं तव्हां मूंसां इहो ॾोह छो कयो? मां सत करे वेठी हुअसि पंहिंजो विर्तु रखी करे। भाउरनि चयो असांखे इहो ख़्यालु थियो त भेण व्याकुल थी वेंदी बुख वञ में, अधी असां हिन करे ईअं कयोसीं। ॾाढो रोअणु लॻी। जॾहिं कुझु न वरियो तॾहिं मन में संकल्प कयईं टीजड़ी माता जो। चईं भॻवान तूं सचो आहीं त मां तोखां 7 ते विर्तु रखियो आहे, मां तोखां पंहिंजो पति मोटाए वठंदसि। गोॾनि ते पंहिंजे पतीअ खे सुम्हारे वेही रही। जॾहिं वरंदे ॿिए साल टीजड़ी माता जो ॾींहुं आयो, तॾहिं हिन विर्तु रखियो। चंडावली निकितो, उनखे ॾिसी हुनजो अर्घ जो छंडो खणी अची पंहिंजे घोट खे हयईं, त हुनजो घोटु उथी खड़ो थियो। हे टीजड़ी माता, जीअं तो उनखे वर घर बख़्शे ॾिनो, तीअं असां बि तुंहिंजो अॼु विर्तु रखियो आहे। ब्राह्मण जे मुख मां अची कथा ॿुधी आहे, 2 पेर भरे आया आहियूं, सॼो ॾींहुं शांतीअ में भक्ति भाव में गुज़ारियो आहे। असांजे घरनि ते महिर कजांइ, दया कजांइ, रोज़ी रोटीअ में बरकत ॾिजांइ, वॾी आवड़ जा पतियुनि खे, पुटनि खे, बचरनि खे, न्याणियुनि खे भला भाग कजांइ, सुठो विद्या जो दान ॾिजांइ, घर वेठे न्याणियुनि जा कार्ज कजांइ, बचरनि जा कजांइ, जय जयकार कजांइ, जो हमेशह तोखे नमंदा रहूं, अची दर्शन करे तुंहिंजी जय जयकार मनायूं। बोल टीजड़ी माता की। आयो लाल कयो जू वॼाए पेराई पाश, चल सदाई शाहूकार, चल सिंधी मुंहिंजा सदाई बाग बहार। करोड़ करोड़ वाधायूं अथव। आहे लखनि जो ज़मानो, चऊं लख न न, हाणे करोड़ था हलनि न, करोड़ करोड़ वाधायूं अथव। जय झूलेलाल। बोल मटकन वारे साहिब की, बोल 40 वारे साहिब की, साईं वसण घोट वसण शाह की जय, साईं पारू शाह साहिबन की जय, साईं आत्माराम साहिबन की जय। अमृत की पियो संगता भर भर के, तर जाओगे हरि नाम लेके, डूब जाओगे अहंकार करके। अहंकार न करणो आहे कॾहिं बि, झुकिया रहो सदाई। तर जाओगे हरि नाम लेके, डूब जाओगे अहंकार करके। वर्खा हो रही है टीजड़ी माता के दरबार, वर्खा हो रही है सदा। जय झूलेलाल जो नालो वठी करे पलव पाओ, वारा न्यारा थी वेंदव। मूंसां गॾु पलव चओ बि तव्हां, चओ पंहिंजो मुख पवित्र कयो, चवंदा त वधंदा, बराबरि। आशवंदी गुर तो दर आयस, तूं हर दाता तूं हर माता, मेरी आश पुजाई पाए पलव मां पेरे प्यांदी, हेत मसाई आयस राम कहे वारदा करामा, वापस बेई धोई राम कहे टेऊं गुर लोक टिनी में, आवागवन मिटाई राम, आगवन मिटाई राम, सब जी आश पुजाई राम। बोल टीजड़ी माता की जय। सदाईश महादेव पलव पाओ, राजा राज प्रजा कल्याण, अन्न पाई जा भंडार भरीन, जड़े दिल कई जय करीन, गौ ब्रह्मा जी रक्षा करीन, देश परदेश जा कल्याण करीन, चारई बना सावा करीन, खटी कमाई में बरकत ॾीन, इज़त मान शान सां पंहिंजे घरों वरों ढके हलाईंदा दातार, भला भाग बचन जा करीन, वॾी आवड़ जा बख़्शीन। जिन बि अॼु विर्तु रखियो आहे, जिन बि टीजड़ी माता तव्हांजो दर्शन कयो आहे, जय जयकार कजांइ,
सभिनि खे देश में चाहे परदेस में वसियो वधो रखिजे, झोलियूं जलेबी ठाहियूं, जंहिंखे जेका चाह हुजे भॻवानु उन्हनि खे घर वेठे उन्हनि जी आश पुॼाइजे। बोल टीजड़ी माता की जय। आयो लाल कयो झूले, सदाईं चलो वसिया वधारनि सिंधी असांजा, चओ झूलेलाल बेराई पार। किरोड़ किरोड़ वाधायूं आहिनि संगत खे, किरोड़ किरोड़। हाणे हिकु आख़िरी मां ॾींदीसांव न त खीर जे कटोरे में चांवरनि सां विझंदा न, त ओॾी महिल हुनखे चवणो आहे चंड खे। अॼु हुनजो बि त मान आहे न, भॻवान जो बि त हमेशह ई मान आहे हुनजो, पहिरीं मान आहे, असांजो पोइ आहे, पर अॼु ख़ासि ॾींहुं आहे भॻवान जो। अरे चंडावली आयो खुंबा वेस करे, हू बि त मान शान सां ईंदो न, हुनजो हक़ु आहे न, तव्हां खां घुरंदो न, मान क़दुरु त खपे न, रेस्पेक्ट खपे न। त चंडावली आयो खुंबा वेस करे, खुंबो अखर ईंदव न चवण में सिंधीअ में, हा न, खुंबो माना पिंक कलर खे पाण खुंबो सिंधी चवंदा आहियूं। के वॾा हूंदा बुज़ुर्ग उन्हनि खे ख़बर हूंदी। बोल द्वारका नाथ की जय। राधे।